नमस्कार अउ जय जोहार, आप जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमार मोर मितान चैनल। संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हो, अभी नवरात्रि के परब चलत हे और नवरात्रि के परब में जगह जगह, दुर्ग भिलाई के बात करन या फिर अन्य जगह के बात करन, माँ दुर्गा विराजमान हे पंडाल मन में। और कई ऐसे पंडाल हे जिहाँ बहुत सुंदर सुंदर झांकी घलोक तैयार करे गए हे। तो आज हमन आए हन भिलाई 3 के दुर्गा पंडाल में और यहाँ पास झांकी भी बने हुए हे। तो आज आप मन ला दिखाबो आखिर कैसन प्रकार के झांकी हे यहाँ, और समिति वाला मन सन भी गोठ बात करबो, बताही झांकी के बारे में और का कुछ यहाँ के जो है आगे और तैयारी हे ओला भी बताही। तो बिल्कुल बने रहू, आप मन ला दिखा देना चाहत हन। ये जो है आप मन ला झांकी दिखाई देत होही, ये बाहर के नज़ारा हरे और अंदर से आप मन देखू तो और बहुत ही बढ़िया जो है अच्छा अच्छा झांकी आप मन ला देखे बर मिलही। और समिति के अध्यक्ष हमर बीच में हवे सुभाष कुमार साहू जी हवे। सबले पहली तो आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई हे, बहुत सुंदर झांकी तैयार करे ओखर लिए। आप ला भी गाड़ा गाड़ा बधाई, जय माता दी। ठीक। अच्छा, ये बताओ भैया, आप मन हा पहली बार ये झांकी तैयार होए ये जगह में कि अउ पहली हो चुके रहिसे? नहीं, पहली बार यहाँ झांकी लगाए हन हमर समिति के द्वारा। काबर कि भिलाई 3 में आज तक इतना बड़े झांकी लगे नहीं है। और दूसरी बात ये कि भिलाई 3 के सबसे बड़े पंडाल ये मिनी स्टेडियम भिलाई 3 में, ये 20वां वर्ष है हमारी समिति की। हम लोग ये चाहते थे कि हर वर्ष की हम लोग बाहर बाहर जाते हैं और हमारे भिलाई के जो पब्लिक है, हम भी चाहते हैं कि हमारे स्टेडियम, मिनी स्टेडियम आके भिलाई का नाम बहुत आगे बढ़ाए। जी, तो ये झांकी ला कौन तैयार करे हे, काखर टीम हे? ये प्रलय 8 का थीम है ये, है ना, और हम इसे 6 महीने से तैयार कर रहे थे झांकी को लगाने के लिए। अच्छा, झांकी लगाने वाला भैया हमारे बीच में है। हाँ, रवि भैया जी, है। रवि भैया हमारे बीच में है, जिन तैयार करे झांकी ला। जाने के प्रयास करबो कि आखिर कैसन टाइप के झांकी हवे। भैया, कैसन प्रकार से आप मन झांकी तैयार करे हो, झांकी के बारे में बताओ। ये झांकी यहाँ तो अपन एलियन और भूत के विषय में झांकी तैयार करेन, ताकि लोगन ला एलियन का होथे, का करथे और का कर सकथे, और ओकर बारे में बताएन। अब जैसे हमर कोई लइका पिचका सब आथे देखे बर, भूत, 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 भूत डरा देथे, ऐसे झांकी भी ओमे शामिल कर देन, ताकि ओकर से डर खत्म भी हो जाए और मजा भी आवे। जी। ऐसे टाइप के मिक्स करके झांकी बना देन, ताकि आम पब्लिक ला भी का है, दोनों चीज दिखे एक साथ। ऐसे। एलियन के साथ साथ भूत के भी जो है समावेश है, तो बड़ सुंदर। तो पब्लिक के कैसे रिस्पांस मिलथे भैया? ये पहला साल है हमारे समिति को, तो रिस्पांस तो अभी अच्छा ही मिल रहा है और आगे भी माता रानी की कृपा से अच्छा ही मिलेगा, हमको ये आशा है। जी, तो आप मन के जैसे बात करबो, ये समिति के लोगन मन के कतेक टीम हवे पूरा ये में, कैसे टाइप के जो है और समिति के काम ला आगे बढ़ात हो आप मन? समिति लोग कम से कम 70 लोग हैं हमारे समिति के, है ना, उसमें से मैं अध्यक्ष हूँ, मेरा नाम सुभाष कुमार साहू है। और हम लोग ये अगले साल और इससे बड़ा पंडाल बनाने का प्रयास करेंगे, क्योंकि भिलाई 3 में जब से मेरा यहाँ दुर्गा बैठाना हम लोग चालू किए, सबसे बड़ा पंडाल आज तक कहीं देखा, ये पहली बार है जो इतना भव्य पंडाल यहाँ बना है। तो ये ऐसन टाइप के हर साल हमन ला देखे बर मिलही? हाँ, इससे बढ़कर में हम लोग तैयारी कर रहे हैं वैष्णो देवी के अगले साल के लिए कि हम लोग यहाँ वैष्णो देवी बनाएं। अच्छा, नवरात्रि में ही बस आप मन यहाँ दुर्गा बैठाथो कि गणेश पक्ष में भी रहिथे ऐसे माहौल? नहीं, सिर्फ नवरात्रि माता रानी, हाँ। अच्छा, और माता दुर्गा के मूर्ति कहाँ से लाए हो, कतेक फीट के है भैया? ये 12 फीट की प्रतिमा है माता रानी को, हम लोग थनौद से लाए हैं इसको, और इसकी विसर्जन है नितिन चौक गतवा तालाब भिलाई 3 में। 25 तारीख को विसर्जन है बाना के साथ, और 3000 पब्लिक आती है हर साल विसर्जन में हमारे यहाँ। और महाभंडारा भी रखे गए हैं हम लोग समिति के द्वारा, 10,000 पब्लिक के महाभंडारा का व्यवस्था रखे हैं समिति के द्वारा। अच्छा, बाना के साथ विसर्जन होही 25 हाँ, के? बाना का विसर्जन है और रायपुर से बाजा आ रही है और क्या बोलते हैं अपना धमतरी के बाजा आ रही है और शाम बाना पाटन से आ रही है। 200 लोग पाटन की टीम के बाना के साथ आएंगे यहाँ और माता रानी के हर साल ये चौथा वर्ष है बाना के साथ हम लोग विसर्जन करने का। और इस साल भी बहुत भव्य पंडाल, यहाँ इस पंडाल में आकर माता रानी का सभी भिलाई वासी विसर्जन में शामिल होंगे। जी। भैया, जब आप मन झांकी ला बनाथो, तो का ऐसे महत्वपूर्ण जो है चीज के बात के ध्यान रखे ल पड़थे, जेमे कहीं कुछ कमी ना हो? जब भी हमन झांकी ले बनाथन, तो सबसे पहली तो अपन माता हो या गणेश भगवान जी हो, सबसे पहली ओकर ध्यान ला रखते हुए, ओकर साथ साथ आम जनता, ताकि कल को कोई ऐसे गलती से भी अपन से कोई ऐसे झांकी ना बने कि लोगन हमला गाली देवे कि तुमन हा गणेश पंडाल है या दुर्गा पंडाल है, जेमे कुछ भी झांकी लगा देव। ये भी नहीं होना है, शिक्षाप्रद भी होना, ताकि लोगन ला कोई संदेश भी मिले कि ये झांकी से हमला ऐसे सीख मिलिस, ऐसे संदेश मिलिस, ताकि सीखे ल मिलिस, ये भी होना चाहिए। और प्लस ओकर साथ साथ हंसी मजाक मनोरंजन, जेकर से का है, आज के डेट में आदमी, हर आदमी एक टेंशन से चलते रहिथे, चाहे वो छोटे लइका हो, चाहे सियान हो। ऐसे जगह में आए के बाद का होथे कि एक कनिक के मुस्कुराहट, एक कनिक के हंसी, ओकर तन मन ला सब ला हिला के रख देथे। तो ये हमर सबसे बड़े उद्देश्य रहिथे कि इंसान जो भी आए, लइका, पिचका, सियान, वो का है, ओकर मन से ना निकले मत कि हम ऐसे झांकी बनाएन, ठीक है, अब ऐसे झांकी देखे हन, जेन कभू तक नहीं देखे रहेन। क्या बात है। ये हमर सबसे पहली सोच। अगर भगवान के भी झांकी बनाथन, तो भगवान में हमर विशेष ध्यान ये रहिथे कि हम ओकर कथा से परे मत होन। कुल कतेक मूर्ति तैयार करे गे हो झांकी के? अभी तक कम से कम दो तीन जगह अलग-अलग मिला के 1000 भर के मूर्ति तैयार हो चुके हैं, जेमे एलियन है, भूत है, फिर हनुमान जी से संबंधित है, राम जी से संबंधित है, कृष्ण जी से संबंधित है, 1000। बहुत बढ़िया भैया, आप मन के झांकी ला हमन देखेन ना, वो बहुत अच्छा भी लगथे। समिति के अउ भैया है, भैया का कहना चाहू ये बार के आप मन के समिति में बहुत सुंदर झांकी तैयार हुए है? भैया, झांकी तो अच्छा है और जैसे कि नया है, भव्य झांकी है, डबल चीज़ का इसमें दिखाया गया है। एक तो भूतिया बंगला है, दूसरा एलियन का है। भैया, अउ का कहना चाहू, जो लोग मन आवत हे, वो मन ला हमर चैनल के माध्यम से का कहना चाहू आप मन हा? सबसे पहले मैं तो आपके चैनल ला मैं बहुत बहुत धन्यवाद देता हूँ। आप बहुत दिन से आए के प्रयास करत रहे, आज समय मिलिस आप ला। हमर माता विसर्जन में भी आप ला आगमन करेन कि हमर माता स्थापना है तो आप आओ। और पहली बात तो यहाँ की झूला, भिलाई 3 में आज तक झूला नहीं लगे, तो हमर समिति ये निर्णय लिस हे कि हमन यहाँ झूला लगान, आकाश झूला लगे। और सबसे बड़ा 20 साल के बाद यहाँ मौत कुआं के भी मनोरंजन सब लेवत हे, काबर कि मौत कुआं अभी तक बहुत दिन हो गइस हे, मौत कुआं यहाँ लगे नहीं रहिस, तो हमन बहुत प्रयास करे के बाद ये मौत कुआं यहाँ लगवाए हन दुर्गा पंडाल में। और आगे भी आशा करथन कि एकर ले एकर बड़े बड़े झूला और झांकी लगाए के प्रयास करही हमर समिति ह।